अवांजी समातुन ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अॼोके दौर में मज़लूम माण्हुनि जो इंतिहाई सघारो आवाज़ इंटरनेट जे आधार दुनिया जी कुंड कुड़च ताईं मज़लूम माण्हुनि जे मसइलनि खे पहुचाईंदड़ दर्दमंद माण्हुनि जो आवाज़ बणियल रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन, जंहिं तां असीं अवां जी ख़िदमत में पेश कंदा आहियूं गुलाबनि जहिड़ा गीत, मालूमाती प्रोग्राम, उन सां गॾु गॾु ॾाहनि जा कोल, तकरीरूं ऐं तहरीरूं। छा अव्हां रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन जे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो आहे? जे न त हींअर ई यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो ऐं वधि में वधि असांजे प्रोग्रामनि खे दोस्तनि ताईं पहुचायो। अव्हीं ॿुधी रहिया आहियो रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। अव्हां जी ख़िदमत में प्रोग्राम पेश कजे थो ख़बरुनि जी दुनिया। 21 जनवरी 2026 अरबा जे ॾींहुं प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया साण करे आऊं अव्हां जी ख़िदमत में हाज़ुर अव्हां जो पंहिंजो मेज़बान हबीब लगारी। सभ खां पहिरियां पेश करियूं था ख़ासि ख़बरूं। ॻोठ लगारी बजाराणी वासियुनि लाइ आवाज़ उथारण जे ॾोह में इनाम सिंधी नौशर फिरोज़ मां गिरफ़्तार। संदसि आज़ादी लाइ हैदराबाद में एहतिजाजी मुज़ाहिरो। क़ौमी कारकुननि ऐं क़ौमप्रस्त अॻवाननि ते केस दाख़िल थियण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में मुज़ाहिरा। जसकम पारां अॼु एहतिजाज जो सॾु। बरख ॾाहे रसूल बख्श पलीजे जी सालगिरह मल्हाई वई। मुख़्तलिफ़ शहरनि में तक़रीबूं भेटा। बलूचिस्तान में एहतिजाज करण बे ॾोह। पुलिस मुज़ाहिरीन ते कड़की पई, केतिराई गिरफ़्तार। कंबर में खंभे गुम कयल नौजवान जी आज़ादी लाइ एहतिजाज। नवाबशाह में शागिर्द जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ मुज़ाहिरो। शहदादपुर में उस्ताद खे मारींदड़ SHO गिरफ़्तार न थियो, 3 अहलकार मुअतल। ग़ुलाम नबी शाह में अटो मुहांगो। रहवासी रोडनि ते निकिरी आया एहतिजाजी मुज़ाहिरो। हाणे पेश करियूं था तफ़सीली ख़बरूं। पुलिस गर्दी खे मुसलसल भोॻींदड़ मोरे जे ॻोठ लगारी बजाराणी लाइ जदोजहद करण जे ॾोह में सिंध सभा जे सदर सिंधी इनाम खे हिकु भेरो ॿीहर गिरफ़्तार कयो वियो आहे। नौशहर फिरोज़ जी अदालत ॿाहिरां पुलिस सिंधी इनाम खे खंभे खणी वई। इनाम सिंधीअ जी आज़ादी लाइ हैदराबाद में पिणु एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी कामरेड रफ़त सिंधी ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त सिंधी इनाम जो ॾोह सिर्फ़ु इहो आहे जो हूअ मुसलसल ॻोठ लगारी बजाराणी जे रहवासियुनि लाइ आवाज़ु उथारे पियो ऐं जदोजहद करे रहियो आहे। काल्ह बि खेसि नौशहर फिरोज़ जी अदालत ॿाहिरां गिरफ़्तार कयो वियो आहे। पुलिस खेसि खंभे खणी वई आहे, जंहिंजी जेतिरी मज़मत कजे घटि आहे। हुननि मुतालबो कयो त फ़ौरी तौर ते इनाम सिंधी खे आज़ादु कयो वञे। मुफ़्कर आज़म रहबर सिंध साईं GM सैद जी सालगिरह जे मौक़े ते सन ईंदड़ क़ौमप्रस्त अॻवाननि ऐं क़ौमी कारकुननि ते केस दाख़िल थियण ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया, जॾहिं त अॼु जसकम पारां पिणु एहतिजाजी मुज़ाहिरा कया पिया वञनि। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में क़ौमी कारकुननि एहतिजाजी मुज़ाहिरा कया। जीअं सिंध रहबर कमेटी जे सॾ ते मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाज कयो वियो। जीअं सिंध रहबर कमेटी सिंध जे सॾ ते ठठे में प्रेस क्लब अॻियां रावल करनाणी, अमजद शोरो, कामरेड इरशाद ख़ुश्क, जावेद नाहियूं, गुलाब लुंड, बाग़ी फरहाद मेमण, जानमंद भुट्टो, दिलावर शेख ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतिजाज कयो वियो। क़ौमी कारकुननि टंडे आदम में पिणु एहतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्त नारेबाज़ी कई। क़ौमी कारकुननि मथां केस दाख़िल थियण ख़िलाफ़ ठारू शाह में पिणु रहबर कमेटी जे सॾ ते एहतिजाज कयो वियो, जंहिंजी अॻुवाणी इरफान ॾाहिरी, ख़लील शर, आलिम बालादी ऐं ॿिया करे रहिया हुआ। मास्टर चंद्र चौक खां एहतिजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो वियो। भिरिया रोड में पिणु जीअं सिंध मुहाज़ पारां सिंध मुहाज़ जे चेयरमैन रियाज़ चांडियो समेत क़ौमप्रस्त अॻवाननि ऐं कारकुननि ते केस दाख़िल
करण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। जीअं सिंध रहबर कमेटी जे सॾ ते ठुल में पिणु कारकुननि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो ऐं उन मौक़े ते क़ौमी अॻुवाणनि रियाज़ चांडियो, डॉक्टर नियाज़ कालाणी, ज़ैन शाह, सनान कुरैशी ऐं ॿियनि मथां दाख़िल केस ख़तमु करण जो मुतालबो कयो वियो। कुनरी में पिणु रहबर कमेटी जे सॾ ते जीअं सिंध मुहाज़ ज़िले सदर इम्तियाज़ चांडियो जी अॻुवाणी में क़ौमप्रस्त अॻुवाणनि कारकुननि ते केस दाख़िल थियण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। कंदकोट में पिणु रहबर कमेटीअ जे सॾ ते क़ौमी कारकुननि एहतिजाज कयो। जीअं सिंध रहबर कमेटीअ जे मरकज़ी सॾ ते जीअं सिंध मुहाज़ चेयरमैन रियाज़ चांडियो ऐं ॿियनि अॻुवाणनि ख़िलाफ़ केस दाख़िल थियण ते जीअं सिंध मुहाज़ जे डिविज़नल अॻुवाणी इब्रार मोराई, इब्राहिम आलमाणी, फरीजी मोराई ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतिजाज कयो वियो। लाड़काणे में पिणु क़ौमी कारकुननि एहतिजाजी मुज़ाहिरो करे रियाज़ चांडियो, नियाज़ कालाणी ऐं ॿियनि मथां दाख़िल केस ख़तमु करण जो मुतालबो कयो। एहतिजाजी मुज़ाहिरे जी अॻुवाणी ज़ुल्फ़कार बुलेदी, ग़ुलाम नबी मंगणेजो ऐं ॿिया करे रहिया हुआ। बदीन में पिणु रहबर कमेटी जे सॾ ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे क़ौमी अॻुवाणनि मथां दाख़िल केस ख़तमु करण जो मुतालबो कयो वियो। जीअं सिंध रहबर कमेटी जे सॾ ते क़ौमी कारकुननि मीरपुर माथेले में पिणु एहतिजाजी रैली कढी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते ख़िताब कंदे जीअं सिंध मुहाज़ जे मरकज़ी अॻुवाण कमाल महर, अब्दुल मजीद मीर बहर, मीर हसन लाशारी, अकरम मीतलो, मिस्री महर, सुहेल कलवड़, रशीद सिंधी, ज़हीर शर, अब्दुल वहाब सैतो, फारूक कलवड़ो ऐं ॿियनि चयो त सिंध जे अज़ीम क़ौमी अॻुवाण साईं जीएम सैद जी सालगिरह मल्हाइण खे ॾोह करार ॾेई क़ौमी क़यादत मथां कूड़ा केस दाख़िल कया विया आहिनि जेके सियासी इंतकाम ऐं जमहूरियत दुश्मन अमल आहिनि। अॻुवाणनि वधीक चयो त सन में सालगिरह तक़रीब में शिरकत लाइ ईंदड़ क़ौमी कारकुननि खे गिरफ़्तार कयो वियो, जॾहिं त हिरासत दौरान मथनि तशदुद जो बहानो पिणु बणायो वियो जेको इंसानी हक़नि, आइन ऐं इज़हार राय जी आज़ादी जी भञकड़ी आहे। हुननि मुतालबो कयो त समूरा कूड़ा केस तुरत ख़तमु करे गिरफ़्तार कयल क़ौमी कारकुननि खे फ़ौरी तौर ते आज़ादु कयो वञे। सिंध यूनाइटेड पार्टी जे सदर ऐं सिंध एक्शन कमेटीअ जे कन्वीनर सैद ज़ैन शाह पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त सिंध यूनाइटेड पार्टी जे कारकुननि लाइ दादू पुलिस ऋण बारे ॾिनो आहे। SUP दादू खे चिताव था ॾियूं त कारकुननि जूं गिरफ़्तारियूं, संदन घरनि या ऑफिसनि ते छापा हणण, खेनि हिरासां करणु बंदि कयो वञे। ॿी सूरत में संदसि ख़िलाफ़ अदालत में वेंदासीं ऐं अवामी एहतिजाज जो हक़ बि रखूं था। सैयद ज़ैन शाह पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त सिंध यूनाइटेड पार्टी तालके दादू जे अॻूणे सदर सजाद पंवर खे खंभे गुम करण समेत जोही ऐं मुख़्तलिफ़ जायुनि ते पिणु साॻियो अमल जारी आहे जंहिंजी मज़मत करियूं था। पंहिंजे बयान में सैयद ज़ैन शाह चयो आहे त 17 जनवरी ईंदे ई SSP दादू पीपल्स पार्टी जी बछ ते क़ौमी कारकुननि ख़िलाफ़ ज़ालमाणो रवैयो इख़्तियार कयो आहे। 16 जनवरी खां गिरफ़्तारियुनि छापनि जो सिलसिलो जारी रखियो वियो आहे, उहो अञा ताईं जारी आहे। जेकॾहिं अहिड़ियुनि कार्रवाइयुनि जो सिलसिलो बंदि न कयो वियो त अदालतनि समेत अवामी एहतिजाजनि जो हक़ इस्तेमालु कयो वेंदो। जीअं सिंध क़ौमी मुहाज़ जे चेयरमैन सनान खान कुरैशी, सीनियर वाइस चेयरमैन आकाश मल्लाह, वाइस चेयरमैन फ़कीर रमज़ान कलवड़, अली अनवर चांडियो ऐं ॿियनि पंहिंजे गॾियल बयान में समूरनि ज़िलनि, तालकनि ऐं यूनिटनि जे उहिदेदारनि खे पाबंद कयो आहे त 21 जनवरी यानी अॼोके ॾींहुं सनान खान कुरैशी समेत क़ौमी अॻुवाणनि कारकुननि ख़िलाफ़ दाख़िल कयल केसनि ख़िलाफ़ सॼी सिंध में एहतिजाजी मुज़ाहिरा कनि। अॻुवाणनि चयो आहे त हुक्मरान क़ुवतूं सिंध जे अज़ीम रहबर साईं GM सैद जी सालगिरह जे मौक़े ते मुनक़िद कयल शानदार ऐं तारीख़ी जलसे खां ख़ौफ़ज़दा ऐं बुखलाहट जो शिकार आहिनि, जंहिं जलसे में लखे सिंधी गॾु थी क़ौमी ॿधी, क़ौमी हक़नि ऐं आज़ादी जे वचन खे वरजाईंदा रहिया। हुननि चयो त कूड़ा केस, गिरफ़्तारियूं, धमकियूं क़ौमी तहरीक खे दॿाए नथियूं सघनि। जसकम सिंधी क़ौम जे जाइज़ जदोजहद खे हर हाल में जारी रखंदी ऐं हर ज़ुल्म जो जमहूरी नमूने सां मुनज़म तरीक़े सां जवाबु ॾिनो वेंदो।
जसाफ पारां चयो वियो आहे त 17 जनवरी रहबरे सिंध साईं GM सेठ जी सालगिरह जे मौक़े ते रियासत तरफ़ां दहशत फैलाए क़ौमी अॻुवाणनि ऐं क़ौमी कारकुननि खे रोकण, गिरफ़्तारियुनि, केसर ऐं धमकाइण ख़िलाफ़ GA सिंध क़ौमी मुहाज़, GA सिंध स्टूडेंट्स फेडरेशन ऐं GA सिंध नारी तहरीक पारां सॼी सिंध में एहतजाज कयो वेंदो। बरख सियासतदान ऐं मुफ़्कर रसूल बख्श पलीजे जी सालगिरह मल्हाए वई। मुख़्तलिफ़ शहरनि में तक़रीबूं पिणु मुनक़िद कयूं वियूं। क़ौमी अवामी तहरीक जे मरकज़ी सॾ ते अज़ीम मुफ़्कर रसूल बख्श पलीजो जी 96वीं सालगिरह कासिमाबाद में मल्हाई वई। रसूल बख्श पलीजे जी सालगिरह जो केक काटे खेसि भेटा पेश कई वई। हैदराबाद में क़ौमी अवामी तहरीक जे अॻुवाणनि केक काटे सालगिरह मल्हाई। सालगिरह जो केक ज़िले सदर नज़ीर बुलेदी, मरकज़ी अॻुवाण अल्ताफ़ ख़ासकली, ख़ादम समय, बाबू मेमण, माशूक चांडियो, आज़ाद मीरवाही, रावल सियाल, राजेश कुमार, हफ़ीज़ तुनियो ऐं ॿियनि काटियो। उन मौक़े ते अॻुवाण चयो त रसूल बख्श पलीजो सिंध जो अज़ीम लीडर हो। हुन औरतुनि, हारियुनि, मज़दूरनि, पोरितनि समेत मज़लूम तबक़नि जे ताक़तवर बणाए सियासी धारा में आंदो। अॻुवाण चयो त रसूल बख्श पलीजे दरिया, ज़मीन, वसीलनि, दहशतगर्दी ख़िलाफ़ ऐं सिंध ऐं मज़लूम अवाम लाइ जदोजहद कई। रसूल बख्श पलीजो सिंध ऐं मज़लूम अवाम जे हक़नि जो सिपह सालार हो। रसूल बख्श पलीजे सिंध जी अवाम खे वक़ार सां जीअण सेखारियो। हारियुनि, मज़दूरनि ऐं औरतुनि खे जदोजहद ज़रिए सिंध जो हक़ीक़ी मुहाफ़िज़ बणायो। अॻुवाण चयो त रसूल बख्श पलीजो सिंधु दरिया ते धाड़े, करप्शन, आमरियत, इंतहा पसंदी ऐं अवाम दुश्मन जागीरदारी ऐं सरमाएदारी ख़िलाफ़ जंग जो नालो हो। रसूल बख्श पलीजो हिकु फ़र्द न पर इदारे जो नालो हो। रसूल बख्श पलीजे जी जदोजहद मज़लूम अवाम लाइ हुई। अवामी तहरीक जे सरबराह, ज़मीर जे क़ैदी, कोट लखपत जे फातह, क़ाइदे इनक़लाब रसूल बख्श पलीजे जी सालगिरह अवामी तहरीक सिंधियाणी तहरीक तरफ़ां मल्हाई वई। कराची, हैदराबाद, सखर, ठट्टे, कंबर, लाड़काणे, केनशाह, मीरपुर बठोरो, नौशहरा फिरोज़ समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में तक़रीबूं मुनक़िद कयूं वियूं। मीरपुर ख़ासि ऐं थरपारकर बार एसोसिएशन पारां पिणु तक़रीबूं मुनक़िद कयूं वियूं। रसूल बख्श पलीजे जी सालगिरह अवामी तहरीक ठठे तरफ़ां संदसि आख़िरी आरामगाह ते गुलनि जी चादर चाढ़े सलामी ॾिनी वई। क़ौमी ऐं इनक़लाबी गीतनि सां सक़ाफ़ती भेटा पिणु पेश कई वई। तक़रीब में अवामी तहरीक जे मरकज़ी अॻुवाण अब्दुल कादर रांटे, मरकज़ी अॻुवाण नूर नबी पलीजो, शाह मोहम्मद चांग, बिलावल लाशारी, रियाज़ अब्बासी, तहमीना लाशारी, सायरा रज़ाक ऐं ॿिया अॻुवाण शरीक थिया। अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त रसूल बख्श पलीजो सिंध जे हक़नि, क़ौमी ख़ुदमुख़्तियारी, जमहूरियत, आइन जी बालादस्ती ऐं मज़लूम तबक़नि जे आवाज़ लाइ सॼी हयाती जदोजहद कई। रसूल बख्श पलीजो सिंध जी तारीख़ जो सदा हयात रोशन बाब आहे। हू सदा चमकंदड़ सितारो आहे। सिंध जे हारियुनि, पोरितनि ऐं सिंधियाणियुनि जी अॻुवाणी में क़ौमी ऐं इनक़लाबी जदोजहद जो गस रसूल बख्श पलीजे ॾिनो। वॾेरा शाही ऐं कामरा शाही जी अॻुवाणी में का बि क़ौमी जदोजहद कामयाब न थिए थी सघी। क़ौमी ऐं तबक़ाती जदोजहद जो मुहरिक पोरियत तबक़ो आहे। सिंध जूं नियाणियूं, हारी, मज़दूर ऐं पोरियती क़ौमी ऐं तबक़ाती जदोजहद जी अॻुवाणी कंदा। सिंध में धारी आबादकारी ख़िलाफ़ सभ खां पहिरियों आवाज़ रसूल बख्श पलीजो बणियो। सिंध जे मख़सूस हालतनि आहर जदोजहद जा नवां रंग ऐं रूप रसूल बख्श पलीजे ई मुतारिफ़ कराया। आर्ट काउंसिल सखर में सिंधियाणी तहरीक तरफ़ां रसूल बख्श पलीजे जी सालगिरह तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंमें रसूल बख्श पलीजे जी सालगिरह जो केक पिणु काटियो वियो। सालगिरह तक़रीब में अवामी तहरीक जे मरकज़ी सीनियर नायब सदर नूर अहमद कात्यार, सिंधियाणी तहरीक ज़िले सखर जी सदर शमशाद बपड़, पारस भट्टी, सिंधी अदबी संघ जे अॻुवाण मजीद नवाज़ मुग़ल, नामियारे शाइर ख़ादम मंगी, जागरता फोरम जे अॻुवाण फैज़ सुमरो, साफ़ी ताज रिंद, डॉक्टर ख़ादम चना ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते अॻुवाणनि ख़िताब कंदे चयो त रसूल बख्श पलीजो सिंध जी सियासत जो सदा हयात रोशन सिज आहे। रसूल बख्श पलीजे जो फ़िक्र, किरदार ऐं जदोजहद सिंध जे मज़लूम अवाम लाइ मशाल राह आहे, जेका ईंदड़ नसलनि खे बि आज़ादी, बराबरी ऐं इंसाफ़ जी राह ॾेखारींदी रहंदी। रसूल बख्श पलीजे जो फ़िक्र क़ौमी ऐं तबक़ाती फलूट खां पाक, बराबरी, इंसाफ़ ऐं हक़ीक़ी अवामी जमहूरियत ते ॿधल नए समाजी अॾाव जो वाज़िह रस्तो ॾिए थो। फ़िक्र रसूल बख्श पलीजो तहत क़ौमी अवामी जमहूरी इनक़लाबी
सिंधी क़ौम जी निजात जो वाहिद ज़रियो आहे। अॻवाननि चयो त रसूल बिशपली जे ज़ात परस्ती ऐं क़बीलाई निज़ाम जहिड़नि इंसान दुश्मन निज़ामनि खे रद्द कंदे हिकु इंसान दोस्त ऐं पुरत दोस्त फ़िक्र खे जनम ॾिनो। बलूचिस्तान में एहतजाज करणु जुर्म बणिजी वियो। कोयटा में एहतजाज कंदड़ सरकारी मुलाज़िमनि ते पुलिस कड़की पई, केतिरा ई गिरफ़्तार कया विया। बलूचिस्तान जे गादी वारे हंधि कोयटा में मुतालबनि जी मइता लाइ सरकारी मुलाज़िमनि एहतजाज कयो। मुलाज़िमनि जे एहतजाज सबबि कोयटा में इंतिज़ामिया पारां मोबाइल फ़ोन सर्विस बंदि कई वई हुई ऐं इंटरनेट सर्विस पिणु बंदि हुई। बलूचिस्तान जे मुलाज़िमनि डिस्पेरेंसी अलाउंस लाइ एहतजाजी मुज़ाहिरो कयो, जंहिंजे करे अक्सर सरकारी आफ़िसूं पिणु बंदि रहियूं। मुलाज़िम तनज़ीमनि जे अलायंस मुतालबनि जी मइता लाइ बलूचिस्तान जे गादी वारे हंधि कोयटा में रेड ज़ोन में धरणे जो ऐलान कयो हो, जॾहिं त मुलाज़िमनि खे रेड ज़ोन में दाख़िल थियणु न ॾिनो वियो। कंटेनर पिणु लॻाया विया हुआ, जंहिंजे करे मुलाज़िमनि प्रेस क्लब ॿाहिरां गॾु थी एहतजाज कयो। मुलाज़िम प्रेस क्लब अॻियां गॾु थिया त पुलिस उन्हनि ते कड़की पई ऐं केतिरनि ई अॻवाननि खे गिरफ़्तार कयो वियो। इंतिज़ामिया रेड ज़ोन खे पिणु सील कयो, जॾहिं त कोयटा शहर ऐं भरपासे में एहतजाज कंदड़नि ख़िलाफ़ कार्रवायूं पिणु कयूं वियूं, जॾहिं त समूरे इलाइक़े में मोबाइल फ़ोन सर्विस मुकमिल तौर ते बंदि रही। कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान बलोचिस्तान जे सरकारी मुलाज़िमनि ते तशदुद कंदे मुलाज़िमनि जा मुतालबा मञण जो मुतालबो कयो आहे। कम्युनिस्ट पार्टी ऑफ पाकिस्तान जे मरकज़ी सेक्रेटरी जनरल कामरेड इमदाद काज़ी, कम्युनिस्ट पार्टी बलूचिस्तान कमेटी जे सेक्रेटरी प्रोफेसर नेक मोहम्मद काकड़, पार्टी मेंबर कामरेड फरहाद रिंद ऐं बलूचिस्तान बज़गर कमेटी जे जनरल सेक्रेटरी ग़ुलाम मोहम्मद जमाली पंहिंजे जारी कयल बयान में चयो आहे त हुकूमत इंतिज़ामिया पुरअमन एहतजाज खे ताक़त जे ज़ोर ते दॿाइण जी नाकाम ऐं शर्मनाक कोशिश कई आहे। बयान में चयो वियो त पुलिस पुरअमन मुज़ाहिरीन ते लठियूं इस्तेमालु कयूं, मुलाज़िमनि खे तशदुद जो निशानो बणायो वियो, जेको आइन पाकिस्तान में ॾिनल बुनियादी इंसानी हक़नि ऐं जमहूरी हक़नि जी भंजकड़ी आहे। औरत मुलाज़िमनि ते तशदुद खे इंसानियत सोज़ तशदुद सम्झूं था। कम्युनिस्ट पार्टी जे अॻुवाणनि चयो त महांगाई, मुआशी बदहाली ऐं घटि पघारनि जे बावजूदि हिन दौर में सरकारी मुलाज़िम जाइज़ मुतालबनि लाइ एहतजाज करे रहिया हुआ, पर बलूचिस्तान हुकूमत मसइला हल करण बदिरां जबर ऐं गिरफ़्तारियुनि वारो रस्तो इख़्तियार कयो, जेको अवाम दुश्मन पॉलिसियुनि जो चिटो सबूत आहे। बलूचिस्तान काबीना सेंटर ऑफ एक्सीलेंस ऑफ काउंटरिंग वायलेट रूल्स 2025 खे मंज़ूर करे वरितो आहे। इन तरमीम जी मंज़ूरी खां पोइ बलूचिस्तान में हिरासती मर्कज़ क़ाइमु करे सघिबा, जिते सिक्योरिटी इदारनि तरफ़ां दहशतगर्दीअ जे शक में पकड़ियल शकी माण्हुनि खे रखियो वेंदो। बलूचिस्तान जे घरू खाते मूजिबि कोयटा ऐं तुर्बत में अहिड़ा 2 हिरासती मर्कज़ क़ाइमु कया वेंदा। यादि रहे त बलूचिस्तान जी काबीना जो 22हों इजलास जारी आहे, जॾहिं त इन क़ानून बाबति वॾे वज़ीर सरफराज़ बुगटी पंहिंजे पैगाम में चयो आहे त बलूचिस्तान काबीना मिसिंग पर्सन जो मसइलो मुस्तक़िल बुनियादनि ते हल करे छॾियो आहे। इन फ़ैसिले खे तारीख़ी करार ॾींदे वॾे वज़ीर दावा कई त मुख़्तलिफ़ माण्हू खंभे गुम कयल माण्हुनि जे मामले ते सियासत कंदा आहिनि, पर असां इहा प्रोपेगेंडा मुस्तक़िल बुनियादनि ते दफ़न करे छॾी आहे। वॾे वज़ीर चयो त शकीअ माण्हुनि खे जांच मर्कज़ में रखियो वेंदो, जॾहिं त बलूचिस्तान में जदोजहद कंदड़ सियासी समाजी अॻुवान जो चवणु आहे त बलूचिस्तान हुकूमत जबरी तौरु खंभे गुम कयल माण्हुनि जो मसइलो हल न कयो आहे, पर मसइले खे अञा बि वधाए छॾियो आहे। पंहिंजे हक़नि जी हासिलात लाइ जदोजहद कंदड़नि खे हिरासत में वठी क़ैद खाननि में रखण लाइ 2 वधीक अक़ूबत खाना ठाहिया पिया वञनि, जॾहिं त ॿिए पासे जबरी गुमशुदियुनि ख़िलाफ़ एहतजाज जो सिलसिलो जारी आहे। बलूचिस्तान में जबरी गुमशुदियुनि ख़िलाफ़ वॉइस फॉर बलोच मिसिंग पर्सन्स पारां कोयटा में एहतजाजी कैंप 6054 ॾींहं जारी रखी वई, जंहिंजी अॻुवाणी
वॉइस फॉर बलोच मिसिंग पर्सन्स जे चेयरमैन नसरुल्ला बलोच कई। जबरी तौर खंभे गुम कयल मिठा ख़ान मरी ऐं नसरीन बलोच जा वारस पिणु एहतजाज में शरीक थिया। उन मौक़े ते वारसनि आला इख़्तियारनि खे अपील कई त उहे नसरीन बलोच ऐं मिठा ख़ान मरी जी बाज़ियाबी खे यकीनी बणाइनि। जेकॾहिं उन्हनि ते को इल्ज़ाम आहे त उन्हनि खे मंज़र आम ते आणे अदालत में पेश कयो वञे। वॉइस फॉर बलोच मिसिंग पर्सन्स जे चेयरमैन नसरुल्ला बलोच उन मौक़े ते ॻाल्हाईंदे चयो त जबरी गुमशुदगियूं इंसानी हक़नि ऐं मुल्की कानून जी संगीन भञकड़ी आहिनि। हिकु माण्हू जी जबरी गुमशुदगी जे करे उनजो सॼो सारो ख़ानदान ज़हनी अज़ियत मां गुज़रे थो। केच मां जबरी तौर लापता कयल नौजवान जे वारसनि तुर्बत में सीपेक वारे शाहराह खे बंदि करे छॾियो, जॾहिं त मुज़ाहिरनि जो चवणु हो त रहमदिल वल्द मोहम्मद बख़्श खे जबरी तौर लापता कयो वियो आहे, उनखे फौरी तौर ते आज़ादु कयो वञे। बुलान जे इलाइक़े मां नामालूम माण्हू 3 मज़दूरनि खे अगवा करे खणी विया। किरेश प्लांट ते कमु कंदड़ 3 मज़दूरनि खे खंभे गुम कयो वियो आहे। हथियारबंद मज़दूरनि खे खणी विया आहिनि। सिंध सागर स्टूडेंट्स फेडरेशन पारां ख़ैरपुर में सिंध जे सपूत शहीद हीमू कालाणी जी वरसी अॼु मल्हाई वेंदी। सिंध सागर स्टूडेंट्स फेडरेशन ऐं सिंध सागर लायर फोरम जा मरकज़ी अॻवान वरसी तक़रीब खे ख़िताब कंदा। शहीद हीमू कालाणी जी वरसी तक़रीब ख़ैरपुर मीरस में लाड़काणे पुल भरिसां ॻोठ सताबे में थींदी। तक़रीब खे सिंध सागर स्टूडेंट्स फेडरेशन जा मरकज़ी अॻवान मुबीन सिंधी सारंग जखड़ ऐं सिंध सागर पार्टी जा मरकज़ी अॻवान मरकज़ी सदर मंसूर जखड़, असलम लांघा, मसरूर अबड़ो, वहीद सिंधी, सिंध सागर लायर्स फोरम जो अॻवान वकील आज़ाद आरिजो ऐं ॿिया सियासी समाजी अॻवान ख़िताब कंदा। सिंध जे क़ौमी शऊर रखंदड़ शागिर्दनि, हारियुनि ऐं पोरितनि ऐं सञावंदनि खे शिरकत जी कोठ ॾिनी वई आहे। पिथोरे भरिसां गुलाम नबी शाह शहर में खुराक खाते जे इंतज़ामी नाअहली सबबि कणक जो अटो मुहांगो मिलण ख़िलाफ़ SUP जे सॾ ते कथड़ वली चौक खां बाब शाह मर्दान शाह ताईं एहतजाजी रैली कढी एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते SUP जे अॻवाननि हाजी आचर मरी, कादर कुंभर, फैज़ सिंधी, दौलत कोहली ऐं ॿियनि कणक जे अटे जा अघ वधाइण ख़िलाफ़ रैली कढी। मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त ज़िले उमरकोट में खुराक खाते जी मिली भगत सबबि कणक जो अटो मुहांगो विकिरो कयो पियो वञे। सरकारी कणक चकी मालिकनि खे 3200 रुपया फ़ी मण मिले थी। उन जे बावजूदि अटो सस्तो नथो थिए। फूड इंस्पेक्टरनि जी कमीशन सबबि चकी मालिक ग़रीब अवाम खे फुरे रहिया आहिनि। हुननि मुतालबो कयो त फौरी तौर ते सस्तो अटो फ़राहम कयो वञे। गंबट में धाड़ेलनि फुर दौरान मज़ाहिमत ते बीमार वाल जे इलाज लाइ वेंदड़ नौजवान पुट खे गोलियूं हणी क़तल करे छॾियो। मिठीवासी नौजवान क्रिकेटर राशिद ॿोड़ेपोटो पंहिंजे वालिद ग़ुलाम रसूल जी तबियत ॾेखारण लाइ गंबट वञी रहियो हो त कंडियारे नेशनल हाईवे जे टूल प्लाज़ा वटि धाड़ेलनि फुर में नाकाम थियण ते गाॾी ते फायरिंग करे ॾिनी, जंहिंजे नतीजे में क्रिकेटर नौजवान राशिद मौक़े ते मारिजी वियो। शहदादपुर थाणे अंदरि लाकअप में टार्चर करे क़तल कयल उस्ताद अज़ीज़ जखरो जे क़तल केस में घुरिबल SHO अञा ताईं गिरफ़्तार थी नाहे सघियो, जॾहिं त SSP सांगड़ इल्ज़ाम हेठि आयल 3 पुलिस एहलकारनि खे मुअतल करे छॾियो आहे। पुलिस एहलकारनि खे मुअतल करे लाइन क्लोज़ कयो वियो। सब इंस्पेक्टर तनवीर जट, सब इंस्पेक्टर गुलशर चांडियो ऐं कांस्टेबल अल्लाह बचाए खे मुअतल करे लाइन हाज़िर करण जो हुकुम ॾिनो वियो। FIA शहीद बेनज़ीराबाद जांच दौरान 3 पुलिस एहलकारनि खे अज़ीज़ जखरो क़त्ल में मुलविस करार ॾिनो हो। FIA चार्जशीट में ॼाणायो त थाणे ते उस्ताद अज़ीज़ जखरे जी मौत बाद पुलिस एहलकारनि अॻूणे SHO ग़ुलाम शबीर दलवाणी खे बचाइण लाइ रोज़नामचे में ग़लति एंट्री रखी ऐं मक़तूल खे ज़िंदा करार ॾेई इस्पताल इंतिज़ामिया खे इलाज लाइ ख़त लिखियो।
यादि रहे त ॼाणायल जवाबदार सिंध हाईकोर्ट मां हिफ़ाज़ती ज़मानत ते आज़ादु आहिनि, जॾहिं त SHO अञा ताईं गिरफ़्तार थी नाहे सघियो, न वरी उनजी गिरफ़्तारी लाइ के क़दम खयां विया आहिनि। नवाबशाह में शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी जे शागिर्द शेर अली भंगवार जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ क़ाइदे अवाम यूनिवर्सिटी ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी जे शागिर्दनि इमरान जमाली, कामरान भंगवार, निसार भंगवार, ज़ीशान भंगवार, रफ़ीक जमाली, सिराज भंगवार ऐं ॿियनि जी अॻुवाणी में प्रेस क्लब साम्हूं एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। एहतिजाज कंदड़नि शागिर्दनि चयो त शेर अली भंगवार खे शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी इंतिज़ामिया हिकु बहाने सां गिरफ़्तार करायो। पुलिस शागिर्द खे जेल मुंतक़िल करे छॾियो आहे। शागिर्दनि जो चवणु हो त यूनिवर्सिटी इंतिज़ामिया शागिर्दनि खे तंग करे रही आहे, उन जे हक़नि लाइ आवाज़ उथारण खे ॾोह बणायो वियो आहे। शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी जा अमजद राहू, नवीद लाखो सिक्योरिटी स्टाफ जी मदद सां शागिर्दनि सां गुंडागर्दी वारो रवैयो इख़्तियार करे रहिया आहिनि, जंहिंजे करे शागिर्दनि जूं तालीमी सरगर्मियूं मुतासिर थी रहियूं आहिनि। यूनिवर्सिटी इंतिज़ामिया शागिर्दनि जो मनफ़ी तासिर पैदा करे शागिर्दनि जे निसाबी ऐं गैर निसाबी सरगर्मियुनि में रुकावट बणिजी रही आहे, जेका शागिर्दनि सां नाइंसाफ़ी जे बराबरि आहे। एहतिजाज कंदड़ शागिर्दनि वॾे वज़ीर, हायर एजुकेशन कमीशन, फ़रियाल टालपुर, घरू वज़ीर ऐं लाॻापियल इदारनि जे सरबराहनि खां मुतालबो कयो त शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी जे 3 साल जे शागिर्द शेर अली भंगवार ते दाख़िल कयल केस ख़तमु कया वञनि ऐं खेसि आज़ादु कयो वञे त जीअं हूअ तालीमी सरगर्मियूं जारी रखी सघे। कंबर में पिणु खंभे गुम कयल नौजवान जी बाज़ियाबी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। खंभे गुम कयल नौजवान ख़ादम गोपांग जे वारसनि ऐं शहरियुनि एहतिजाजी मुज़ाहिरो करे प्रेस क्लब अॻियां धरणो हंयो। उन मौक़े ते अलीज़ेब गोपांग, कामरेड शौकत चांडियो, इरफान अहमद गोपांग, नूर अब्बासी, अज़हर गोपांग ऐं ॿियनि सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त नौजवान ख़ादम गोपांग खे विच शहर मां सादा कपिड़ा पहिरियल माण्हू खंभे खणी विया आहिनि, जंहिंजो को बि ॾस पतो न आहे, जंहिंजी गुमशुदगी जे FIR सां सवाल जी फ़रियाद ते कंबर थाणे ते दाख़िल कराई वई आहे। हुननि SSP कंबर खां मुतालबो कयो त नौजवान जी बाज़ियाबी लाइ तकिड़ा क़दम खयां वञनि, ॿी सूरत में सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। खोरवाह में क़ब्रिस्तान मां वणनि जी वाढी ख़िलाफ़ ॻोठाणनि एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। ॻोठाणनि सालेह जमाली, पोड़ो ख़ासखेली, अशरफ ख़ासखेली ऐं ॿियनि दाहींदे चयो त अशरफ समूह क़ब्रिस्तान जा वण वढे उन ते ॿीहर कब्ज़ो करणु थो चाहे। हूअ बार बार इन क़िस्म जूं हरकतूं कंदो रहंदो आहे। कॾहिं क़ब्रिस्तान जी ज़मीन ते हर हलायो वेंदो आहे त कॾहिं लाश दफ़नाइण न ॾिना वेंदा आहिनि। हुननि मुतालबो कयो त बासर ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। भिटशाह भरिसां खंडू स्टाफ जे रिहाइशी पीरसन केवल भील मुबैना तौरु धमकियुनि खां तंग अची ज़हरीली दवा पी ज़िंदगी जो अंत आणे छॾियो। फ़ौती जो लाश भिटशाह इस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद वारसनि हवाले कयो वियो। लाश वसूल करण बाद वारसनि ऐं कोल्ही बिरादरी जे माण्हुनि पुलिस ऐं मुबैना धमकियूं ॾींदड़नि ख़िलाफ़ क़ौमी शाहराह ते धरणो हंयो, जंहिं बाद रोड जे ॿिन्ही पासनि खां गाॾियुनि जूं डिघियूं कतारूं लॻी वियूं। एहतिजाज में औरतूं ऐं ॿार बि वॾे अंग में शरीक हुआ। फ़ौत थियल पीरसन जी ज़ाल राधा ऐं धीअ कविता इल्ज़ाम हंयो त सन बिरादरी जे माण्हुनि सोनो भील ऐं ॿिया धमकियूं ॾेई रहिया हुआ, जंहिंजे करे ख़ुदकुशी कई आहे। वारसनि मूजिबि सोनो भील तरफ़ां संसदीय गंगा जे अगवा बाबति भिटशाह थाणे ते ॾिनल दरख़्वास्त सरासर कूड़ी ऐं बेबुनियाद आहे। मुतासिर ख़ानदान ऐं कोल्ही बिरादरी मुतालबो कयो त वाक़े जी साफ़ शफ़ाफ़ जांच कराई वञे ऐं ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ कानून मूजिबि कार्रवाई करे इंसाफ़ ॾियारियो वञे। अवामी वर्कर्स पार्टी पारां ठुल्ह में नारी आसिया खोसो सां लॼा लुट वारे वाक़े जी मज़म्मत कंदे जवाबदारनि ख़िलाफ़ सख़्तु कार्रवाई जो मुतालबो कयो वियो आहे। अवामी वर्कर्स पार्टी सिंध जी औरत सेक्रेटरी कामरेड सकीना बतौल जैकमाबाद भरिसां ठुल्ह जे ॻोठ हमज़ो खोसो जी नारी आसिया खोसो सां पुलिस एहलकारनि पारां थियल इज्तिमाही लॼालुट जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे चयो आहे त जैकमाबाद, कशमोर, ठुल्ह, शिकारपुर, लाड़काणो ऐं सिंध जा ॿिया केतिरा ई इलाइक़ा औरतुनि लाइ अज़ाब बणियल आहिनि, जिथे पुलिस बासर सरदार जागीरदार औरतुनि जी इज़त, जान ऐं ज़िंदगियुनि जा सौदा करे रही आहे। आसिया खोसो खे घरां खंभे 7 ॾींहं ख़ानगी जेल में रखी इज्तिमाही ज़्यादती करणु पुलिस जी वर्दी ते हिकु कारो दाग़ आहे।
जेको समूरे सूबे जी हुक्मरानी वारे ढांचे खे नंगो करे छॾे थो। कामरेड सकीना बतूल चयो त इब्तदाई मेडिकल रिपोर्ट बावजूदि मुलविस SHO जो नालो FIR मां कढे छॾणु वाज़े करे थो त पुलिस जो आला अमलो बि ॾोहारियुनि जो साथारी आहे। हुन चयो त आसिया खोसो विनवाह में वेठल हुई, संसद शादी थियण वारी हुई, पर पुलिस जी दरिंदगी संसद ज़िंदगी तबाह करे छॾी आहे। नारी ज़हनी अज़ियत में मुब्तला आहे, जॾहिं त ॾोहारी वर्दी में घुमी रहिया आहिनि। सिंध में औरत हुजणु पाणी ॾोह आहे। कामरेड सकीना बतूल ख़बरदार कयो त जेकॾहिं मुलविस SHO समेत समूरनि पुलिस एहलकारनि ख़िलाफ़ नालिस ऐं FIR दाख़िल करे खेनि फौरी गिरफ़्तार न कयो वियो त मुतासिर नारी खे मुकमिल तहफ़्फ़ुज़ ऐं इंसाफ़ न ॾिनो वियो त अवामी वर्कर्स पार्टी सिंध जे औरतुनि सां गॾु रोडनि ते निकिरी औरत दुश्मनी ख़िलाफ़ सख़्त एहतजाज कंदी। ही असीं पेश करे रहिया हुआसीं ख़बरूं। इन ते ई प्रोग्राम ख़बरुनि जी दुनिया जो वक़्तु पुॼाणी ते पहुचे थो। पंहिंजे मेज़बान हबीब लगारी खे ॾींदा इजाज़त। जॾहिं पेर तेॾहिं ख़ैर। अवां जी समातुनि ताईं रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन।